का साग रांधत हस वो? बरबट्टी आलू ताय जी। आरोही कहाँ हे, नइ दिखत हे? आरोही त स्कूल गे जी, ओकर गुरुजी मन बलाय ता। काबर? आज ओकर फाइल पास सुनावत हे, ओकर अंक सूची ल तको दी। अच्छा। ओ दे आगे आरोही ह। पापा, मैं पास हो गेंव। पहला आय ते दूसरा बेटी? दूसरा। बहुत बढ़िया बेटी। देख नोनी दूसरा आहे। अउ ना पापा, हमर गुरुजी मन ह ना खड़ा करवा के पूछिस हे, कोन कोन अपन माँ बाप के बात मानथव कहिके, त मैं हाथ ला उचाय हंव। बहुत बढ़िया बेटी। देख, अइसे होना चाहिए संस्कारी लइका। मोर नाम रोशन करत हे। अउ का बोलिस बेटी गुरुजी ह? हमर गुरुजी अइसे बोलिस हे, अइसना संस्कारी लइका होना चाहिए। अरे बहुत बढ़िया बेटी। त का बताहस रे हमर मन के बारे में? मैं अइसे बताहूँ पापा कि हमर पापा घर में दारू पी बर बइठथे, त मोर जग डिस्पोजल मंगाथे, त मैं जाथंव दुकान ला दौड़त दौड़त डिस्पोजल लानथंव। गजब बेइज्जती है। अच्छा, देख तो संस्कारी लइका ला। अउ कुछ कमी रही तेला नइ बता देस बेटी मोर बारे में? ए दरी जाहूँ ना पापा, त गांजा पीथे ना, तेकर बारे में बताहूँ, हैं? ये दादा रे।